टंडू मोहम्मद खान में जिस हमारे सर ग्रुप के जिले सदर अब्दुल खालिक खासखेली, रज़ाक खासखेली, अनवर सिंधी, राजेश ठाकुर, साहिल सिंधी ऐं ॿियनि जी अॻवाणी में ॿिए ॾींहुं बि प्रेस क्लब वारो एतिराजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे अॻवाणनि चयो त हैदराबाद पुलिस पारां ज़ोरी घरनि में घिड़ी क़ौमी कारकुन ज़ाहिद चन्ना, सजाद चन्ना, जावेद मंगरियो, आफ़ाक अब्बासी ऐं सावल सोलंकी खे खंबे कूड़ो मुक़ाबिलो ॼणाए हाफ फ्राई करे सिविल अस्पताल में फिटो कयो वियो। ॿिए तरफ़ साॻी पुलिस टंडू मोहम्मद खान जे क़ौमी कारकुननि अरसलान सिंधी, साहिल सिंधी, राजा ठाकुर ऐं ॿियनि ते तशदुद करे नाज़ेबा वीडियो भरे क़ौमी कारकुननि खे राति देर सां छॾियो वियो ऐं चयो वियो त अगरि कंहिंखे ॿुधायो त तव्हां जूं वीडियोज़ वायरल कंदासीं। असीं अहिड़े अमल जी सख़्त मज़म्मत करियूं था ऐं मुतालबो था करियूं त सिंध अंदरि थींदड़ पुलिस गर्दी बंदि करे गिरफ़्तार कयल क़ौमी कारकुननि खे फौरी आज़ादु कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।